जय जोहार संगवारी हो, मोना के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन आज आए हन छट्ठी में, त मैं आप मन ला छट्ठी में आए हूँ, त आप मन से सबसे मिलाहूँ। त ये सबसे पहले मैं मिलात हूँ मोर एकदम बेस्टी हीरोइन वाले भांची से। आप मन देख सकत हो, एकर नाम हे, का नाम हे वो? कहाँ रहिथस? छेड़ी। ये छेड़ीखेड़ी में ते करके बहुत सारा छेरी चराथे। मोर एक झन भांची हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो। ये मेकअप वेकअप करत हे, एकर थोड़ा मेकअप वेकअप चलही, ओकर बाद सब सगा वगा मन आ गे हे, त ओला परघाए बर जाही। त मोर ब्लॉग में बने रहो, मोर संगवारी हो, अउ देखना मोर भांची मन एकदम बेहतरीन डांस करथे। तो चलो हमन चलथन। तो हमन चलथन संगवारी, यहाँ जो छट्ठी आए, जो नेंग नत्ता करने वाले आए, लड़की के माँ मन ह आ चुके हे, तो ओला हमन परघाए बर जावत हन। पीछे तरफ देख सकत हो संगवारी हो, मोर मौसी आवत हे, साथ ही साथ मोर भांची मन भी हे, आप मन देख सकत हो। चलो हमन चलथन अभी छट्ठी वाला के परघाए बर जावत हन। एमा जो शादी होथे, नेंग नत्ता होथे, दोनों पक्ष के तीन जन होथे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ओकर बाद में होथे एकर मन के समधिन भेंट। नरियर रखथे दोनों झन ह, अउ दोनों झन ह अदला बदली करथे सात बार। सात बार नरियर के अदली बदली करथे दोनों समधिन ह। ओकर बाद दोनों झन ह गला मिलके जोहार करथे संगवारी हो। ए हरे समधिन भेंट। एमा हो जाथे समधिन मन के भेंट। अउ एक दूसरा चाहे बड़े रहे चाहे छोटे रहे संगवारी हो, समधिन भेंट में एक दूसरा के पाँव परे जाथे। जइसने एक एक करके संगवारी हो, सबो झन ह समधिन भेंट करथे। एमे देख सकत हो, बाकी जब छट्ठी में आहे ते मन ह हेबय, अउ सबके एमे राधा मामी मन के नाच गाना भी चला चालू हो चुके हे। एमन समधिन भेंट करके ओकर बाद एमन नाचे शुरू कर दे संगवारी हो। ये खुशहाली मनाथे, हमर घर में मेहमान आहे करके। देख सकत हो आप मन ह। अउ ये दीदी के देखो बेहतरीन डांस, ये दीदी बहुत ही अच्छा डांस करथे। एकर डांस देखे बर तो बहुत भीड़ हो जाथे पूरा बाजार में, बहुत ही अच्छा डांस करथे ये दीदी ह। जो समधिन भेंट के कार्यक्रम रहिस संगवारी हो, तो अब खतम हो चुके हे, त सब अब तैयारी में लगे हे। अब एमन ला घर लेके जाही संगवारी हो। एमन सब पूरा हे छट्ठी वाले जो एमन आए हे धमतरी से, त संगवारी हो, एमन समधिन भेंट होए के बाद एमन एक दूसरा के हाथ पकड़थे। ए हरे दादी, एक दूसरा के हाथ पकड़थे संगवारी हो, ओकर बाद एमन ला अपन घर तरफ लेके जाथे। त देख सकथव, एमन बाकी लइका मन ह सब नाच गाना में लगे हुए हे। त चलो संगवारी, आप मन भी वीडियो में बने रहो अउ देखो मोर वीडियो ला, एमन छट्ठी कैसे मनाथे। त सब निकल चुके हे संगवारी हो, एमा इसने लुगरा कपड़ा इसने धर के जाथे, देख सकथो आप मन पर्रा में सब लुगरा जो लाए रहिथे ना मइके से, वो लुगरा मन ला सब इसने लगा के जाथे संगवारी हो, छट्ठी में आए हन करके दिखाथे। अउ बाकी सब मेहमान मन ह चलो। संगवारी हो, चुके हे संगवारी हो, मोर देरानी, मोर देवर ह। ये हरे मोर मामी, मोर वीडियो बना के अब्बड़ हाँसत रहिथे, तो मैं अउ ओकर वीडियो बनात हूँ। अब ये देखो मोर देवर और देवरानी ह, और ये दे मोर छोटे से बेबी, आज एकरे हरे छट्ठी और साथ ही साथ ये बर्थडे। कार्यक्रम चालू हो चुके हे, एक दूसरा मतलब सब झन लुगरा कपड़ा जो गिफ्ट लाए हे उपहार में, तेला सब झन देवत हे। बाकी दिन भले नहीं रोही, पर छट्ठी के दिन लइका मन अब्बड़ रोथे संगवारी हो। गर्मी के सेती बहुत परेशान होत रहिस हे लइका ह, तेकर सेती अब्बड़ पदोत रहिस हे। बाकी मेहमान मन बैठ चुके हे, कार्यक्रम एमे निपट चुके हे, त सब बैठे हे भाई। त संगवारी हो, मोर वीडियो कैसे लगिस हे, लाइक कमेंट्स करो, साथ ही साथ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।